तम भी हो, उस छोरी का हाल देखो के कर राख्या एक बार। के कर राख्या? के कर राख्या? कसर भी छोड़ राखी है। अरे कम तै कम न्यू सोच लो, मशीन तोड़ी है, कांपण लाग रही है, बताओ, खड़ी खड़ी पे भी। अर बाळक सै, थमनै दया ना आई? मारपीट करण तै पहले कम तै कम सोच तो लेंदे, अर क्यां कै मारण लाग रहे सो? फेर बाळक सै तो ब्याहणी जरूरी थी। न्यू देख ले, म्हारी बाळक सै, राख लेवां घर नै। ये ब्याही थी, इसे काम तो करणा पड़ेगा, और कुण करेगा काम आड़ै? भाई, बात सुण, हम हाथ जोड़ के थारी टूम नै थारे घरां ले। इतनी जरूरत कोनी बापू हाथ जोड़न की। एक बात बता भाई, ये लक्षण सिखा रखे के इसतै? गली में जा सै, सर उघाड़े खड़ी रह सै, दांत पाड़ी जा है, गली में टिंगर चक्कर काटी जा है, वो देखी जा है इसनै। म्हारी गाम में माटी पिटवा राखी इसनै, किमे समझ में कोनी आवै इसकै अक भाई बहू सै इस गाम की, हैं? माँ काम करण की कह, माँ कै सर ना आवै सै, बापू किमे कह तो बापू कै सर ना आवै सै। बेटा, इसी बात तो कोन्या उसकै, फिर वा बात सै, समझा द्यो आराम तै। हाथ ठाण की। हम झूठ बोलां हां के? झूठ बोलां सां के, न्यू बता दे। तो मौसा, वा झूठ बोल रही फिर फोन पे? वा रो रो बावली हो रही थी। इब के कहण लाग रहा सूरत राग? तो वा भी तो कह, वा कोनी सोच रही मैं। अच्छा, तो म्हारी की दिखी, म्हारे दिखी कोनी? तो मन्नै तो दोनों की दिखण लाग रही है। अरे दिखे तन्नै, तू आगे उलाहणा लेके म्हारे सिर पे। थोड़ा पूछ रे। के पूछूं? क्यों? जोर तै ना बोल रे, आवाज नीची करके बात कर। मेरे घर में रे पायां नै काट दूंगा। और सा दिक्कत तो या है, छोरी आले हम सारी जिंदगी दबा के रखोगे। तो समझाओ इसनै या बात, सिखा के भेज रे। सिखा राख्या हमने, बेरा म्हारी छोरी का। घणा ना चिल्लावै रे। के बेरा समझा छोरी का? आज तक के गुलशन नै बेरा है के तमनै किमे? जुबान संभाल के बात कर ले। ओ, आवाज नीचे, आवाज नीचे। फालतू नहीं। जान तै मार दूंगा, ठीक सै ना? चुप हो जा। अपणे छोरे नै किमे शिक्षा दे दे, छोटे बड़े तै कुकर बात होया करे। नू बता, तू भी तेरी माँ कै मारै सै के? सवेरे मेरी माँ कै मारी सी इसनै। किसी बात करो आप रिश्तेदार है। जिसी सुणन लाग रहे उसी बात करे हैं। मन्नै मेरी आंखां तै देखी सै, मेरी माँ कूण में लगा राखी थी, मन्नै छुटाई सै, थद्दो धरे इसकै मन्नै। छोरी का ब्योंत तो देख लियो, किसे किसे आलम लगाण लाग रहे सो। अरे शर्म तो तमनै आणी चाहिए, मुंह ठा के आगे आड़ै। भाई, मन्नै ना मारे, मेरी तो माँ जिसी है, मैं क्यों मारूंगी? किन्ने मारे मेरे दोनों नै। मन्नै तो बेरा इस बात का, पर आदमी कै शर्म होया करे, वा सै तो कोनी कोई सा कै भी। ओ शर्म का झंडा ना, तेरे लटके को शर्म है। म्हारै शर्म नाम की चीज कोनी के म्हारै? तो मौसा, कम तै कम नू तो देख लो, बाळक सै, उसकै किस ढाळ मारण लाग रहे हो? क्यां की बाळक सै, तू आगे उम्र ले किसकी? तो बाळक क्यों कोनी हुआ मेरे? जोर ना लगाओ, नहीं मारवा कौन है? कौन हो जाएगा, लग जाएगा। तम मारोगे ना, वा सहन हो जाएगी, मैं मारूंगा ना, वा सहन नहीं होगी। मेरी बात सुन लो जी। हाथ लगा, कसर करेगी। इसलिए इसको मार, तू मेरे मार दे। रुक जाओ, बीपी हाई हो जाएगा। मेरी बात सुन ले जी। अपणे बाळकां नै शिक्षा दे दो। मेरी बात सुन मौसी, बीपी हाई आई कोनी, बेफालतू में ना बड़ा काम हो जाएगा। तू किस तरह? तू एक काम कर, तू बड़ा काम कर। ले, हम देखा तन्नै बे। मैं लेके निकल जाता हूँ। हाँ, हाँ। जा। तो हमने देनी भी कोनी, इस घर में ले जावांगे हम। चल, ले, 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 अब बात सुने। बाल ना पकड़ ले जा पहली। चल। ए, उरनै देख ली इस घर कानी, इस घर की इज्जत सै तू, इनकी कोनी। इज्जत तो तमने राखी कोनी मौसा। क्यां तै कोनी राखी? या शर्म हो तो तम करो ए कोनी रोळा। चौधरी। शर्म राख ली, ठीक सै। चौधरी, आज तक बात कोनी बताई थी, और छोटी छोटी बात या फोन के ऊपर करके थमने बताओ, के मतलब होया? अर नू कह्या करै माँ ढूंढ खोया करै बेटी का, और वो काम तन्नै कर दिया। आज तक छोरी नै कदे फोन कोनी करा था घर में, पहली बार रोई है फोन करके। हमनै के बेरा इस बात का? हमनै के बेरा? जिसी झूठी है, उसी झूठे थम। ठीक सै, बहू तो मौसी, माँ, बात खत्म। ले जा। हाँ, जा, लेके जा। ले जा, इसने कर। अरे म्हारै, म्हारे घर कानी मुंह कर। अरे कोनी आवां, ये जोड़े हाथ, ये देख, नू तक जोड़ा, कोनी आवां। जा ना फिर, क्या की बात देखे धक्के मार। तेरे। चल बेटी। अरे मार करेंगे तन्नै। मरोड़ देख, मरोड़। बाबू, भी जाओ, ये जमाए घर का नाश करोगे के? हम नाश करां? हम नाश करां? नाश तो तेरी माँ अर तेरा भाई करे सै। बस, चुप हो जाओ, मैं भेजूं इन्हें आड़े तै। बेटी, किसी बात करण लाग रही सै? माँ। तेरे ऊपर इतना जुल्म होण लाग रहा, अत्याचार होण लाग रहा, तू। कोई ना माँ। चौधरणे, कोल्हू में कोनी पीड़ राखी या, अत्याचार होण लाग रहा, घर का काम तो करना पड़ेगा। ना माँ, थमने मेरे ते इसे संस्कार ना दिए कि लड़ाई करके अपने घर ने बैठ जाऊं। थमने मैं विदा कर दी थी, उस घर ते मेरी डोली उठी थी और इस घर ते मेरी अर्थी उठेगी। इसते पहले मैं किते ना जाऊं। अगर नोए रहा ना, तो यो काम भी बहुत जल्दी हो जाएगा, अर्थी उठण वाला भी। भाई, तू मेरे ते बहुत प्यार करे है ना, तो चुपचाप चला जा आड़े ते, कुछ मत बोले। सही है, चल माँ, जब या कोनी समझ पा रही आपां नै, और कौन समझे था? ये तो मारेंगे ही धक्के। आजा। जाओ, चलो। और कुछ की कोनी, हमने शिक्षा दे। एक बात बता, किसने फोन करया था? उजागर हो गए, के सुणे थोड़ा खड़ा खड़ा। के पूछे माँ? जवाब दे इसने। अर के कहती फोन? यो फोन सै ना, या भलाई मान जो मन्ने तेरे तै दे राख्या था। आज पाछे इस फोन का हाथ भी लगा के देखी तू, हाथ न काट करूंगा। बात है मेरी बात, क्या है? जवाब दे मेरी माँ की बात का। अरे ले राख्या सै जवाब, मेरा खून ना खाओ। आजा। पी लिया खून। पड़ जा, किते जाके पड़ जा रे, बस लेण दो। कितनी धूप पड़न लाग रही सै, ये गेहूं नहीं सूख के दिए। इतनी गर्मी में तो माणस सूख जावे। माँ, माँ। हाँ, के बात है? क्यों राजी हो रहे सै? एक बहुत बड़ी खुशखबरी ले आया हूँ। खुशखबरी? हाँ माँ। अच्छा, मन्ने ही बता दे। अरे ये कागज क्या के सै? सरकारी नौकरी लग गया मैं। अच्छा, हाँ। अरे या तो बड़ी खुशी की खबर सै। भगवान करे मेरा बेटा जिंदा जागदा रहे, हाँ, लंबी जिंदा जागदा रहे। क्यों रुके मान रहा है तू लुगाई डाल? बाबू, हाँ। सरकारी नौकरी लगी मेरी। सरकारी नौकरी लगी? हाँ। हाँ बाबू, पर एक छोटी सी दिक्कत है बाबू। के? वो नौकरी जिसने लगवाई है ना, हाँ। उस तो 10 लाख रुपये देने पड़ेंगे माँ। 10 लाख? हाँ। हाँ रे, इतने रुपये कड़ तै आवेंगे? रुपया नाम ना ले भाई, रुपया कोनी धोरे। देख बाबू, बाबू, एक बार दुख ठा के ना सारी उम्र का सुख हो है। भाई, सुख ने तेरा काबू में रख, टाल कर दे, अपनी दो रोटी कम खा लेंगे, सुथरा काम चल रहा है, 10 लाख रुपया आवेंगे कड़ तै? बावले हो रहे हो के? तने बेरा है, सरकारी नौकरी ना अच्छे अच्छे बाळकां ना मिलती। फिर के थामी तो आसमान तळ लिया होगे। हाँ, क्यों चिंता कर रहे सो? चिंता मत करे स्याणा, मेरे हाथ में एक सोने की मुर्गी है, अगर कवे तो उसका टेटवा दबा दूं। सोने की मुर्गी सै? क्यों मजाक करण लागी सै? अगर तेरा हाथ में सै ना, तो टेटवा दाब दे तावली सी, अंडा देण दे, मैं सुनार के दे आऊंगा। तन्ने सोच ले, यो गला तो मन्ने दबा दिया। दबा दे सर्दी से। माँ, इसका मतलब पीसे का जुगाड़ हो जाएगा? हाँ, हाँ बेटा, टाले को नहीं होवे। धन्यवाद भगवान तेरा। भगवान का करे, म्हारा करे? थम काम करोगे जद तो भगवान चाहोगा जद होगा। ठीक सै, चल ठीक सै बेटा, तू आराम कर। जा। न्यू बता, वो सोने वाली मुर्गी है कौन सी? तेरी बहू। विक्रम वाली बहू? हाँ, उनका जुगाड़ तो कोनी 10 लाख का, कड़ तै करेंगे वो 10 लाख रुपये? तन्ने एक बात बताऊं स्याणा, अपनी बेटी खातर लोग खाल की जुत्ती तक बनवा देवे, तो ये तो फिर भी 10 लाख रुपये हैं। चिंता ना करे, रुपये भी आवेंगे और छोरा नौकरी भी लाग गया। एक बात बताऊं स्याणी, वाकई में तू मोटी है, पर तेरा दिमाग मोटा कोनी। जड़े मेरा दिमाग काम करना बंद कर जाए ना, उड़े तेरला दिमाग चालू हो जाए कि भाई कसर कोनी रहने दे किसी चीज की। कोमल कह दिया करे मन्ने, पर जो शतरंज का खेल आप आज खेल लो ना, मैं उसी खिलाड़ी रह चुकी हूँ। तन्ने एक बात और बताऊं, यो बहम ना पाले, कुत्ता पाल लिए कम से कम टूक गिरण का राह लिकड़े हुआ, क्योंकि बहम की दवाई कोनी आ रही। जिस शतरंज का तू आज मोहरा पलटण लाग रही है ना, उस शतरंज का मैं टीचर था, जो आज तू खेलण लाग रही है। अच्छी बात सै, काम तो दोनों का ही होना सै, चाहे टीचर आप बणो और चाहे मैं खिलाड़ी बणूं। चाहे खरबूजा चक्कू पर पड़ो, चाहे चक्कू खरबूजा पड़ो, कटणा खरबूजे ने है। म्हारा छोरा सरकारी नौकरी लागेगा तो लागेगा। हाँ। चल, आजा भीतर। आजा। हेलो। हेलो। हाँ नैना। भाई नमस्ते। नमस्ते भाई, ठीक है? हाँ ठीक हूँ भाई। हाँ। एक खुशखबरी बतानी थी। हाँ बता। तेरा जीजा सरकारी नौकरी लाग गया। अच्छा, तो ये तो बहुत बढ़िया बात है, बड़ी खुशी की बात है या तो। पर भाई एक दिक्कत है। ए पागल, दिक्कत क्या होती सरकारी नौकरी लाग के बाद? भाई, जो नौकरी लगवावे है ना, पहले उसने रुपये मांगे हैं 10 लाख। तै तो न्यू कह नौकरी लग गया। लेटर आ गया, बस रुपये देके नौकरी पर जाना जाना रह जाएगा। हाँ तो बेबे फिर अच्छी बात है, 10 लाख रुपये दे दो तो सारी जिंदगी की कमाई है, जिंदगी भर कमावे ना, अपने घर नहीं खाओगा। भाई, मेरी सासू आई थी मेरे धोरे। नैना, क्या करे बेटा? कुछ नहीं माँ, काम करूँ थी। फिर डरे क्या खातर है? आजा। बेटी, आज तन्ने मैं खुशखबरी बताण आई सूं। तेरा बटेऊ है ना, उसकी नौकरी लाग गई सरकारी। सच्ची माँ? हाँ बेटा, अर देख, इब हम ना खुश रह्या करांगे इस घर में। कह्या करै, जिस घर में बाळक खुश हो ना, उसमें लक्ष्मी आया करै। अर रोइए ना आज के बाद में, ठीक सै ना बेटा? देख, नू है, देख, मन्ने ना नू कोनी बेरा था बहुआं गेली कुकर रह्या करै, और मेरे तै ना जाणे अनजाणे में गलती होगी, तू मन्ने माफ कर दिए बेटी। कोई बात नहीं माँ, और हो भी जा, मेरी गलती होगी, मन्ने बेरा है, आप तो किमे गलती कर ही नहीं सकते। अर या तो बहुत घणी खुशी की बात है कि वो नौकरी लाग गए। अर इब तो ना मैं आज मोए की बर्फी बनाऊंगी। बहुत अच्छी है मेरी बेटी। देख, हमने इतना कुछ तेरे के लिए करया और फिर भी मेरे तै माफ कर दिया। अच्छा, तो मेरी बात सुन, ध्यान तै सुनिए बेटा, जो या नौकरी लागण लाग रही है ना, हाँ। नौकरी तो लाग गई, उसमें कोई दिक्कत कोनी, पर बेटा 10 लाख की जरूरत सै, क्योंकि जिसने लगवाया है ना नौकरी, उससे देणी है। कोई ना माँ, मेरी जितनी भी टूम है ना, मेरे घर क्यां दी, थमने दी, वो धर दियो या बेच दियो और बनवा लेंगे आगे, कुछ तो रुपया आवेंगे। ए, तो उनने तो लगा के 2 लाख होए सै। अरे बेटी, तन्ने तो बेरा ए सै, नौकरी लागे पीछे के बेरा कद सैलरी आवे, सरकारी काम सै। 10 लाख तो अपने घर क्यां तै मंगा ले और 2 लाख खर्चे खातर पड़े रहेंगे। माँ, देख, थमने तो बेरा है, मेरे भाई की नौकरी भी छूट गई, जित काम करया करता, अर इब तो दिहाड़ी मजदूरी करे है, कित तै ल्यावै इतने रुपये? और मेरी माँ तो प्लाट भी बेच देगी ना जिसमें हम रहवे हैं, तो भी इतने रुपये इकट्ठे ना होवे। बाबू। मेरी बात सुन, मेरी ओड़ तै कुछ कर। इब तक मैं तो राजी राजी बतलाण लाग रही थी ना, तेरे समझ में ना आई। अरे जिस तरीके से समझाऊं ना, तेरे 1 मिनट में समझ में आवेगी। 10 लाख मन्ने चाहिए हैं तो चाहिए हैं। अगले महीने 10 तारीख का रुपये चाहिए हैं, 15 दिन बाकी हैं, रुपये चाहिए तो चाहिए। उस दिन के तो रक्षाबंधन है। माँ, मान जा ना, कित तै ल्यावेगा मेरा भाई इतने रुपये? और बाबू की तो इतनी जाण पिछाण है, सरपंचां गेल बैठे हैं, उन पै ले ले, धीरे धीरे तार देंगे उनके। इस बात का मन्ने अच्छी तरह बेरा सै कि म्हारी गाम में अच्छी उठ बैठ सै, लेकिन एक बात बता, जरूरी सै जब अपने घर में चीज धरी सै तो बाहर तै किमे लेणा? ये अपने रिश्तेदार भी तो कदे काम आणे चाहिए, के पड़ोसी काम आए जांगे। अर एक बात और बता दूं, 10 तारीख का रक्षाबंधन कोनी, 9 तारीख का रक्षाबंधन सै, और तेरा भाई तन्ने गिफ्ट में ये 10 लाख रुपये दे देगा, और कुछ ना चाहिए। कह दिए बेशक चाहिए, म्हारा मिठाई का डिब्बा तक मत ल्याइयो, पर 10 लाख रुपये जरूर आणे चाहिए, समझ गई ना? माँ, एक बारी देख तो ले। देख लिया। के देखूं? एक बार समझाने पे कोनी समझ में आंदी। मन्ने आवाज नहीं चाहिए, मन्ने बातां की छींट के ना तारने आते, मन्ने काम चाहिए है, समझ गई ने? माँ, मेरा तो बाप ही कोन्या जो किसे के घर बड़ के ले आवेगा। फिर हमने मारे तेरा बाप, अपना आप मरे सै, दारू पिया करता वो। जितने काम कहे हैं ना, उतना कर दिए, समझ गई ना? नहीं जान तै मार दूंगी, देख ले। ना तो मेरे छोरे खातर और भी रिश्ते सैं, कहेगी तो और जगह करा दूंगी। 20 लाख देवेंगे, प्लस में गाड़ी देवेंगे। यार बता, तन्ने रहना है या और जगह जिकरा चलाऊं मैं? ना माँ, मेरे घर क्यां की बेइज्जती हो जावेगी। होण दे, फिर मैं क्या करूं? इज्जत के झंडे गाड़ने जरूरी सै, कदे रिश्तेदारी में काम आ सके सैं अगले। और मैं भै भै ना सुनती, मैं जाऊं सूं। बेबे, मन्ने तेरे तै कही थी, तू है ना माने कोनी कदे भी। अब देख ले, हो गया ना वो एक काम, ये कोनी सुधरे जिंदगी में। कदे कितना ही समझा लिए, और उस दिन लेके आऊँ कितना भला, पर नहीं, तेरी भी आदत खराब है ना, माननी कोनी। भाई, पहले का ना बेरा, हाँ, फिर ये नौकरी लग जावेगी ना, सब कुछ ठीक हो जावेगा। तेरी बेबे का घर बस जावेगा, फिर ये कदे ना मारे मेरे, और ना मेरे के लड़ाई करे। भाई, तू ना चाहता के तेरी बेबे का घर बसे, मैं भी राजी खुशी रहूं? तो इनने बस मेरे तै 15 दिन का टाइम दे रखा है। मन्ने रक्षाबंधन पर कुछ गिफ्ट ना चाहिए, बस इन पीसां का जुगाड़ कर दे भाई। नैना, मैं कित तै ल्याऊंगा 10 लाख रुपये? थोड़े थोड़े हों, तन्ने बेरा है। भाई, मन्ने बेरा है, तू मेरी खुशी खातर कुछ भी कर सके। ठीक है, तू रोवे ना, देखूंगा, मैं करूंगा कोई जुगाड़। ठीक है भाई। हाँ, चिंता ना करिए, मैं रक्षाबंधन पै आऊंगा जरूर। नू मैं बेशक इनके घर में नहीं आता हूँ चाहे, लेकिन तेरे ते रुपये भी दे के जाऊंगा और पोंछी बंधवा के जाऊंगा, ठीक है?